आप सभी देख रहल बानी भोजपुरिया अपडेट। तो चलिए शुरू कर जाओ आज के भी ताज़ा खबर। पहिलका खबर निकल के आ रहल बा दिनेश लाल यादव निरहुआ और आम्रपाली दुबे के ओर से, जिनकर आप सभी के बीच बहुत ही शानदार फिल्म आवे वाला बा, जौना के नाम बा निरहुआ टांगे वाला। ये फिल्म के कहानी पर अभी जोरों शोरों से काम चल रहल बा और ये फिल्म के शूटिंग लॉकडाउन के बाद शुरू कइल जाई। दूसरा खबर निकल के आ रहल बा अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना सोना के सिकड़िया के फुल वीडियो सॉन्ग व म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी जाके देख सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहल बा दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर गाना ललकी टिकियावा के आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी जाके सुन सकतनी। चौथा खबर निकल के आ रहल बा अरविंद अकेला उर्फ कल्लू के ओर से, जिनकर फिल्म राज तिलक के एगो गाना रुइया के गाला जैसन फुल वीडियो सॉन्ग इंटरटेन म्यूजिक के भोजपुरी यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी जाके सुन सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहल बा पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर गाना मीठा मीठा बथे कमरिया के एक दिन में 2 मिलियन यानी 20 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। ये गाना के वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के आप सभी जाके सुन सकतनी। छठा खबर निकल के आ रहल बा प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना भयलू तू दोसरा के प्रमोद प्रेमी डीजे धमाका के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी जाके सुन सकते। सातवां और आखिरी खबर निकल के आ रहल बा दबंग स्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर गाना का साइल बा कमरिया सड़िया से फुल वीडियो सॉन्ग खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर रिलीज कल गई रहे, जौना के 2 मिलियन यानी 20 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। तो आज के ही वीडियो में बस इतना ही, मिलल जाई अगला वीडियो में।